नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी ग्रीन सिनेमा अवार्ड्स 2022 के तरफ से, जो कि बहुत ही ज़्यादा धमाल मचौले बा। और आप सबके बता दी ई अवार्ड शो में जौन फिल्म सबसे ज़्यादा धमाल मचौले बा वो फिल्म बा हिट मशीन खेसारी लाल यादव जी और साथे साथे काजल राघवानी जी के फिल्म लिट्टी चोखा, जोना के आधा दर्जन से भी ज़्यादा अवार्ड मिलल बा। करीब 7 गो अवार्ड मिलल बा ई फिल्म के, जोना के निर्माता बाड़े प्रदीप के शर्मा जी और निर्देशक बाड़े पराग पाटिल जी। जी हाँ, आप सबके बता दी ई जोन 7 गो अवार्ड मिलल बा हे में जोन सबसे पहला अवार्ड बा उ मिलल बा आर प्रिंस के, जो कि बेस्ट कोरियोग्राफर बाड़े, बेस्ट सिनेमोग्राफर कोरियोग्राफर का देनी है। एकरा बाद मनोज टाइगर जी के मिलल बा, पराग पाटिल जी के मिलल बा, खेसारी लाल यादव जी के मिलल बा, राकेश त्रिपाठी जी के मिलल बा, ओम झा जी के मिलल बा। और जोन ई फिल्म बा एक ग्रीन सिनेमा के एगो अचीवमेंट अवार्ड भी मिलल बा। सभी अवार्ड के लिस्ट आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी और बहुत ही ज़्यादा धमाल मचौले बा ई अवार्ड शो में सिर्फ और सिर्फ लिट्टी चोखा फिल्म। और हैरत की बात यही बा कि जोना फिल्म के अवार्ड मिलत रहे ओकरे सुपरस्टार खेसारी लाल यादव जी ई अवार्ड शो में गए ही ना रहले। जी हाँ, ई अवार्ड शो में खेसारी जी ना पहुँचल रहले, जोना कारण उनकर अवार्ड के उनकर टीम मेकर वाला सब ले ले, जोन फिल्म मेकर से रहले उ ले ले और बाद में उनका पास पहुँचा दिया जाए। फिलहाल ये अपडेट हमें मिले रहे, जो कि आप लोगों को बता देनी। पसंद आयल बात लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब जरूर कर दी। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।